अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। घोट के जा रहे हो? अचो घोट, अचो घोट। घोटा आया साईं? हाँ, ये मुझे पुछवा शादी तो कराया वे बाबा वे हिन उम्र में शादी तो कराए थे? अञा नंढड़ो आ, खीर पिया अञा तुझी मर्ज़ी छा आहे त वॾो थी पोइ करायांसि। ये सही आहे, ही उम्र सही आहे। बस साईं मुबारक हुजनि शादीअ जूं। भले अब मां सोचां थो त छोकिरो जो परणायां थो न हा त ख़र्च बाक़ाइदे कयां, दुनिया खे ॿुधायां त पुट ईअं परणाए ॿार। साईं मां तो चवां किरियाने जो जेको बि सामान हुजे न हा हर शइ हिते मौजूदु आहे, मूंखां वठो। बाक़ी ॿियो त हाणे ज़ाहिरी ॻाल्हि आहे, डेकोरेशन तो ॿाहिरों कराईंदे। बिल्कुलु बिल्कुलु। बसि हाणे मंगण जो नंबर मूं वटि आहे ऐं मूवी वारे जो। हलो उहे त पोइ जूं ॻाल्हियूं। पहिरें मूंखे ॿुधायो त घटि में घटि 200 देगियूं हुन। 200 देगियूं? हा हा हा, इहा लाज़मी आहे, छो त ॾिस न दादलो पुटु आहे। अबा सही आहे न? भले देगियूं साईं घटायो, मूं वटि 100 देग जो सामान थी वेंदो हिन महिल। बाबा साईं तूं वरी पासे वारे खे दुकान वारे खे फोन कर, कुझु सामान उतां था खणूं, कुझु हितां गजल ॾिस न, बिल हिकिड़ो ई थिए त वधीक बहितर आहे न। अबा न बा भले पोइ तूं सामान लिखाए त भला छोकिरे खे चवां कढी ॾींदो वञे जेको हिते आहे। हा लिखो लिखो। बाक़ी वरी गोदाम आहे असांजो जी गोदाम तो वरी ॿियो वरी गाॾी काए वञ, छोकिरो तोखे ॾींदो गॾु। इहो कुझु हुनखे प्यार त सही आहे न, ॿार आहे अञा शरबत पींदे छा पींदे? भले जूस पीअंदे? जूस भले जूस पियाईंदा यार तोखे, तूं माण्हू भलो ऐं तुंहिंजी मथां शादी लॻी पई आहे, छोकिरा हेॾो जूस त कढी ॾे। ॿियो साईं छा हाल आहे? कुझु आयो? ख़ैर लॻो पिया। तव्हांखे ॾिठो न आहे पहिरियों असां हिते? साईं मां हाणे ताज़ो लॾे आयो आहियां। हे बाबा हे तुआरे घोट पुट खे जूस पियारो। घोट जूस पी बाबा। भले भले न पी बस, भले भले पो पी। हा ऐं साईं काथे रहंदा हो पाण तव्हां? साईं पाण हा हितड़े वेझो वेझो रहंदा हो? सॾु खर पंधु हुयो। सामान ॿुधाईंदो छोकिरा, हे सामान जेको आयो कढी ॾींदो वञे त ॿुधाए बाबा छा खपे? त 16 किलो वारो गिहु डॿो। 16 किलो गिहु डॿो? हा गिहु जो डॿो। ॿियो? चांवर 5 कटा। चांवर 5 कटा। 200 देग 5 कटा? बाबा फिलहाल तूं लिख त सही न, हे कहिड़ा चांवर थो लिखी कटा? सेला थो चवां, अञा हो जेके सुखदा थी उहे अलॻि न। हा हे कहिड़ा? हे चासनी वारा? हा चासनी वारा। चासनी वारा 5 कटा। हुन जूं घणियूं आहिनि? 7 कटा हो ॿिया लिख। 7 कटा हो सुखदासी? हा सुखदासी 7 कटा। ॿियो? इन्हनि जे लाइ गरम मसालो जेको ॿुधो उहो तूं अंदाज़ो लॻाए, उहो माना लिखो, छो त मूंखे कोन ॿुधायो आहे। मिक्स में थो लिखी ॾियां, एॾो ही थींदा। अब हे छोकिरा हे कढंदो या रखंदो वञे से? गाॾी तव्हांजी आहे न साईं? हा बिल्कुलु सही, बिल्कुलु हलाई अब हिन में रखंदो वञे से। ये गरम मसाला बची विया। ॿियो? टोटल मिलाए छॾा जेको बि थिए। गिहु मां सम्झां थो 2 टीन थियनि वॾा, 16 किलो वारा। साईं 200 देगियूं न 3-4 टीन खपनि तव्हांखे? हा त छा आहे त मां सोचे न आयो आहियां, अंदाज़ो मूं चयो एतिरा ई थी सघे थो, पर तूं दुकानदार तोखे वधीक ख़बर पवंदी न। बाबा हे रखंदो वञे हिन में गाॾीअ में। 200 टीन 200 टीन न। अटो बि खपे, अटो बि, छो त मानी पचंदी। ज़ाहिरी ॻाल्हि आहे, मानी उहो सवा छा खाईंदा? हुनारी ॻाल्हि त उहो खाईंदा आया, हा अंगूठो खाईंदा आया महिमान। कुल कर बाबा, हे असांजो राज आहे, दिमाग़ ख़राब थी, दुकानदारी मश्करो ई न। मज़ाक थो कयां। अटो बि लिखी ॾियो। अटो घणो लिखां? हा अटो बि मुंहिंजे ख़्याल में 10 कटा सही अथव। 10 कटा अटो थी वियो। ॿियो? हा ॿियो गरम मसालो बि थियो, चांवर बि थी विया, गिहु बि थी वियो, खंडु। भले हिन शादी पसंदि ई कराई अथई? भले हे सफ़ा सादो आहे बाबा, अहिड़ो औलाद हुजे जो खंडु लिखो। खंडु तुंहिंजी शादीअ में? हिनखे छॾ, मूंखां पुछ। खंडु हा 2 कटा खंडु लिख। किशमिश किशमिश बादाम बची वियो। हा इहे सभु शयूं लाज़मी अथव। पढ़ियल आहीं? भले भले माना भला हे लिखंदो त वञी सामान बि कढे थो यार, की ॻाल्हि सामान साईं तुंहिंजी गाॾीअ में पए थो पियो न, तव्हांजी गाॾी आहे न साम्हूं वारी। माशाअल्लाह। ॿियो? अब हाणे ॻाल्हि ॿुध, हे मां सामान खणाए घर छॾे अचां, हा हे छोकिरो हिते वेठो अथई, हा न बाबा तूं हिते वे, मोटी पोरी कपिड़े लटे लाइ वरी हलूं था शहर। भले ठीकु आहे, कंदो अथई पीओ? भले हा अब ठीकु आहे, छोकिरी पार अथई। छोकिरो साईं तुंहिंजो पुटु ॼण मुंहिंजो पुटु। ओ बा ओ इख़लाक़ सां माना यार, गिराक औलाद जेॾो चई सघीस तो, माना मुंहिंजो आहे त बसि मुंहिंजो आहे, ख़तम। बाबा तुंहिंजो पुटु आहे, मां नथो चवां त मुंहिंजो पुटु, माना गिराक आहे न तूं। हा गिराक मलाइक हूंदो आहे, बसि पोइ हाणे मलाइक आहे। बिल ठाहे छॾजांइ। हा बाबा बिल मां ठाहियां, सामान मां खणाए रुॻो छॾे अचां, मोटी चाहे त वरी सही कपिड़ा लटा सोन मीन सभु कुझु वठिणो आहे, वॾो मसालो। बाबा सोन बोन असां वटि न आहे, तूं सामान भले छॾिया अथई, मां बिल ठाहे वठां। बिल्कुलु बिल्कुलु। अब पी भले वञे। भले हे भले सामान छॾे जे घरे। भले कंहिं शइ जी ज़रूरत पई न, हिन दुकानदार खे चइजांइ ॾींदुई। भले हा ठीकु आहे, तूं साईं छॾे आ सामान। शादी पसंदि जी अथई? भले
शादी में भले सपा भाई सादा माण्हू हो तव्हां अला तव्हांखे नेकी ॾे सामान कटा गियो ऐं जेको आहे सो अला तोखे नेकी ॾे यार हे त वॾो बिल ठही वियो हे हिकिड़े ॾींहं में ई माना कमु थी वियो तव्हां दुकान ख़ाली करे जो हाणे पुटु ॿियो जूस पीअंदे भले पिणे लेट कई रे 4-5 कलाक थी हाणे तूं हिते वेठो आहे जो जेको आयो ई कोन्हे को भले काॾे वियो आहे काथे अथव घर भले अरे बाबा हे कीअं वेठो आहे फ़क़ीर ते हे त सादो आहे दरवेश आहे हे दरवेश आहे हा बाबा हिन कीअं वियारो अथई उथी उथी बाबा हे मुंहिंजा बाबा हिन जो पीउ सामान खणी वियो आहे घटि में घटि 22-23 हज़ारनि जो बिल ठहियो आहे अरे बाबा हिन जो किथे आहे पीउ यार केरु हे वेंदो आहे फ़क़ीर असांजे पाड़े जो आहे भले तव्हांजे पाड़े जो हा आहे हे दरवेश बा ॾिसी थो हर शइ में भले भले पियो थो करे यार हे फ़क़ीर आहे सफ़ाया हे जेको हमरा आयो तोखे चम सामान ॾियांसि तो चयो भले त मां तरे ॾिनमांसि न भले बाज़ार अरे! ॿुधा हे फ़क़ीर आहे बाबा सफ़ाती त मिसकीन यार हे काॾे फासायो हेड़ा मां हिनखे बूटण न न बाबा चल भले। हलिया बाबा हलिया हलिया बाबा हलिया हिन जो पीउ सामान खणी आयो शादी आहे हिन जी बाबा ॻाल्हि हे आहे असांजे पाड़े जो हिन जो कोन्हे को पीउ बि बाबा ईअं न कर ख़ुदा जो मंदो ही कंहिं चयो सामान कोन अथई भले हा ॿुधा कंहिंजो पुट आई भले अरे हे बाबा सफ़ा मिसकीन अती तारो भले खां सवाइ वधीक ॻाल्हाईंदो ई न ओ आहे हमरा हिकिड़ो आयो हे 22-23 हज़ार जो बसि सामान पोइ उहो तोखे को धके वियो आहे हिन दरवेश खे विहारे हिते हे त असांजे पाड़े जो आहे सफ़ा आम्हूं साम्हूं घर आहे हाणे बाबा निकिरण हिकु त बूट न हा लॻी बाबा वञे। बाबा हलिया भले बाबा हलिया बाबा हलिया भले हलिया बाबा हलिया भले यार हे वॾो नुक़सान ॾेई वियो हमरा ख़ुदा जो कसम आहे मां बि ट्रेस थो कयांसि जेका थे नज़र अची वियो न 22,000 जा लाड़े भले 23,000 जो बिल भले